नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आप मन के दोस्त ब्रिजेश कमल। आप मन मोला देखे हो ले चल नदिया के पार फिल्म। हमन ला भुला गे रहेस का? बाप रे, अतका सुंदर लइकई म तोला देखे रहेंव। तैं तो एकदम कमाल लगत हस। ले चल नदिया के पार, जेकर निर्माता निर्देशक रहिस हवय ज्ञानेश तिवारी जी, अउ उही ज्ञानेश तिवारी जी ह अब नया फिल्म लेके आवत हे, जे फिल्म के नाम हे आजा नदिया के पार। अतका दिन ले रोज तोला आत जात देखत रहेंव। तो मैं का करों? मोर आँखी म तोर प्यार, दिल के धड़कन म तोर एहसास बसे हे। I love you, I love you. Sagar, I love you. तैं दुनिया म सबसे सुंदर हवस। अउ ये हा ले चल नदिया के पार के सेकंड पार्ट हे। 5 तारीख के, 5 फरवरी, 5 फरवरी, याद रखिए दोस्त, 5 फरवरी ले ये फिल्म हा आप मन के नजदीकी सिनेमा घर में लगने वाला है, तो आप मन एक बार देखे बर जरूर जाओ। जय जोहार।